स्वामीरो मोटो भजन बोल नाको बा। कळगो सारी जगेन पुराण। आओ। लोक मांगरे काई नी अन चारो काई। नी भिया, सामानी कुकड़ी एक बार इंडा मेल दिनी तो से थंडे जास कसो कीड़ा। लाती इंडा मेले नी कुकड़ी की। कुकड़ी तो हमेशा मेलू करी इंडा, पण माटी एक बार नसे तोड़ नाके तो लाती काई करस। पछ हाले नी, चाले नी। आओ। राम बोका। सेरी कुकड़ी 32 इंडा मेली ती कस। भिया, 25 मेली, 25। 25 एक सेन घोळी। पण पाच बाजू काढ नाकी, 20 पिलपिला काढी। पछ आचे कुकड़ी आई। ओन पूछी। काई बाई कलागो? तू तो 25 मेलीची कलागो। सेन घोळीची, 20च का काढीची? काई करू ए कलागो, मन आंगेरो मार्ग कळगो कलागो। 20 का काढीचू, ये नायक, साहेब, सरपंच, मोठे मोठे पुढारी, अधिकारी बनस केन काढीचू। आणि ये पाच का काढी कोनी? ये नालायक चोट्टा बदमाश निकळत, ये सरीच्यान ये गंड कर मेलीचू की कुकड़ी। कुकड़ीन कळत पण येन कळेनी, ये ना। आज पुराण छोड़ो मत। काई पुराण बोल रे बा। एकच वा मुक्सा आसू। जे सारू कसं? तोन कळेनी तो ना। ये सारू कसं भिया? बजू काय? लेलू काई याडीरो मीठो नाम। भिया। पहिला कुकड़ जको राते चार पाट, पाट 4 वाजता बोल। जना वन कुकड़ो बोलगो, अब केन उठ देते। अबेर कुकड़ असे हेगे छे, बॉयलर कुकड़। आओ, इंग्लिश तयार हेवेल गोचे। कनाई 12 वाजता बोल रे, कनाई पुगड़ा वगड़ा ले रे। कुकुरिकू। अभी आताच छु। वा रे वा। दोन हात टांग छेनी, अब जायची कु। 10 वाजता बोलगो तो छारी तू चू। हान वर माई नूण मरच्या भेळन वंगारू चू। वा, वा, वा। बोल कच। मार्गज कतरा बचिये। ए भिया। अब काई किदो? काई? कार्तिक जन्म लेलो। कार्तिक जन्म लेलो ताणी तार कसुरे वत कर नाको। वा, वा, वा। वत करन छोड़ नाको भिया। तसे कोई धाम ये इतिहास नु छोड़ो कोनी, आपण आंगेरो बोला। छोड़ नाको कार्तिक। आणि एगो गणपती। दोई र। वा रे वा। पण कार्तिक मोटो हेगो। कार्तिक मोटो हेगो। गणपती बी मोटो हेगो, पण ई काई करे लगो, हनु वाया कराव लागो। वा, वा, वाया चाहे। आवकी जवानी वाया कराव। हाव। ना याडी की। वा रे वा, बेटा। बेटा कलागो, तार माई जवानी कतरी काई देखू चु कलागो। हा, दोई। सारी पृथ्वीन येडो घाल्या कलागो। कोण वेळा पहिला घाल्या जे वाया करू चु कलागो। पहिला वेडो घाल जे ना, वाया करावू चु केन जना। बस। ई कार्तिक जको केपर बेसन जारो भिया? गरुड़े पर बेसन चलो जारो, चलो। हा, चलो जारो, चलो जारो। भिया, एनच कच ताल से ताल मिला। अरे वा। आओ। ए चलो जारो रे, ए चलो जारो। ए भिया, ई डगर को। मग गणपतीरे आंग जाऊन के लागो। सवार करे लागो। आणि शिव न पार्वता बेसगे। वा, वा, वा। ई तो डगर को के लागो। अब मग कु जाऊ? पाच वर तुका एक मातो चढायो। वा, वा, वा। ये पृथ्वी फरेन गेच के लागो। वा रे वा। पृथ्वी म्हणजे याडीच। हा। आओ। अब एक बेटी जको भी मारी याडीच। वा, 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 वा। तो ये पृथ्वी कशान पुरू के लागो मा? मारी याडीन फेरी घालू। हा। केतारे? वा रे वा। गणपतीरी लावेचा घेरी रे। याडी बापे। हात जोड लिदो। हा। नमस्कार कर लिदो। वा रे वा। आणि वनज प्रदक्षिणा घाल दिनो। वा रे वा। याडीन बापेन जना। याडी बाप पूछे लागो, तू काई किदो के लागो? काई किदो के लागो तू? धरती भी याडी तूच। कार्तिक तो डगर को के लागो। वा रे वा। आपण फेरी घालने निघले, आज वाया करलच। हाव। आ तू काई करायची? ए या। हा। तू बी याडीच छी। हा। आणि धरती बी याडीच। वा रे वा वा। तो मार जन्म देवाळी याडीन फेरी घालो तो मग धरतीन घालो जू हेगो के लागो। जना मनस्थिती तो शिव भगवान के लागो बेटा, धन्य के लागो तार मुंडा। धन्य केतारे। वा रे वा। ओरा जग। पेले पाले मातारो नाम रे नायका, नायका, नायका। ए पेले पाले मातारो नाम रे, पेले पाले मातारो। पेले पाले तारो नाम रे नायका। पेले पाले नाम काय हो? पहिला काम आचो किदो गणपती। वा, वा, वा। आओ। आओ। पहिला काम आचो किदो, सिद्ध किदो केताणी। ना 64 कला 14 विद्या वोर ताबेम दिने बाई। 64 कला 14 विद्या ओरे ताबेम छ। वा, वा, वा। ई अतरा पुराण लको जको माटी छु। वा, वा, वा। आओ। इनु नावच काय, इनु ना? ते सारू कच। छाती छे। या, बाई धुंडच कच अभी। बाई दे कुकडीच केरी छु, कुकडी। आओ, बाई चली उभी। पण ई बी बाई छ। ई बाई माटीन केरी छ। ये बाई धुंड। कसेक बाई छी। लारे तो 12 पडेच जीवा। अहो तो लारे नऊच पडेच। हा। वो डगर गे वाय। अन बाई काई केरी छ हे भिया। एक काजळी चावरी चावरी देवी। एक चावरा चावरा देवी। असली माटी छेनी। अरे। वळखी बाई। हा। बाई छ वो। लांब तो धुंडिया, पकड़ा तो पकड़ा। ए भिया। हा। छोड़ दिया। बाई छ। हा। काजळी पेरवेली पण ओर छाती छेनी। अरे वा। घाघरो पेरवेली ओर कड छेनी। आन मंडपे बेटी नवलेरी से हळदी लगाडीस पण बगर माते छोरी घुंगटो काढी घुंगटो। अरे। ए बाई पोरी ओन देगा हळदी लगाडी। अरे बाबा छेनी ओन घुंगटो काढी। काजळी चावरी चावरी। बगर छातीर बाई, बगर कडेर बाई न बगर मातेर बाई। वा, वा। पाच धडी करवेलीस। आणि पाच धडी करतानी पाच धडी छिचाबर चढवेलीस बाई। वा, वा। वो छिचाबर कोण छ? ए महाभारतेरी तो वाट देख छेनी। अरे आग पाच छोडतानी देख रे जाय। अरे। ए महाभारत माई। हा। द्रुपदा पाच धडी करमेलती, वो वात कावी? माचळी कोनी। ई माचळी काव? मिटकी कोनी। ई मिटकी कोनी। साप कोनी। ई कुकडी कोनी। हा। ई बगर छातीर, बगर कडेर बाई, बगर मुंडीर बाई छच कोणस। ई कोक शास्त्र छे जाई। शास्त्र छे। हा। आर वजी पाच धडी करमेली जर पाच धडी छिचाबर जर छिचाबर। आज ऊज बाई धुंड केरी छ। आता वेगळे ज्ञानी लोक धुंडेवा। जरा वो आजी हनु केरीस। हा। कत राखो पाण्याची शेती आहे। काई? मा कुण छु का? हा। नी तो मार पेटिया पेरा ऊंचू आवतो। वा रे वा। माटी छेनी। हा रे। चिंगरिया छोरार वात कावी। हा, हा, हा। म तो चिंगरियार वात केरी छु। हा। पण ई माटी गेविया। हा। चिंगरियाज का। हा। गेज गो गे, छाटिया पेटिया पेरलेन गे। गे। एवढी ठुमका लगाडतो जारो। ओवडीती। नाचतो जारो। हा। डपडा लगाडे। हा। गे सेवालाले मुंडा। बाबू। हा, 12 वर्षे वांदळी छु। 12 वर्षे वांदळी छु के लागो। हा। मन बेटबेटा छेनी। हा। जरा होत हेती देख जगदंबा। जिभे मार दी। कैलास मेली ती वना। ए सेवया। हा। आरो तो के लागो, 12 गाडी वाळो। छोरा छोरी करले चलारो तार देखे ना, सत्य बतारो। अच्छा बाई, जिभे पर बेटी ती होतो। असो मारी करणी खाप। असो मारी भिया। हा। सारी गमाना की पार। अरे वा। म्हणजे एवढी ती हलातो गेलो, नु करतो, नु करतो। छोरा भला रे आज। हा। दो दो हिंडा गणेगे। हा। एक कुकडी किडा थन गे हे गे केला तो नी अब। हा। अब ये किडा कुथन हे देखा। हा। आयो। ओय। वो आयो भिया। आयो। एवढी ती हलातो गेन प्रति सब पाई करले होटो डिग्री आयो। अरे वा, कराडीरो खाप घाली जगदंबा। घाल दिनी कराडीरो खाप। हा। अन घर आयो। घर आयो। चिंगरिया बी तांडरी र। हा रे। आओ। आओ। बाईरो काम काई? वा रे वा। बाटी करेरो, नंगाण करेरो। हा। सांग वाज ओचाणो घालेरो, माटी उनु सवारेरो, बाईरो काम। हा, वा। पछ घाल नाकी ओचाणो बाई। हा। सोगी। हा। पण तोई वडेन एकच बेडशीट र। वा रे वा। चिंगरी आन सोगो बाजू। सोगो। एवढी खींच देखो। हा। अब साडी निकळी नी वसरक पसरक। आखिर दाड़ो सी लागरो। ये सी लागरो। हा। ना बाई कच, याडी ये के लागो, काले को तो ठीक है, तो आज काई है वो के लागो, पर पर का सरक रोची। वरसरक नी एवढी। मन सी लागरो, वरसरक नी। हा। घडीक सेन काई कचेरी बोली सुधर बदलगी। बदलगी, बदलगी। काई करवे? काई गो? काई तारे सासू सरके तारो न मारो सारखा हे बस। अरे आज वेगो। अब काई सरकू तार सासू केले लागला, वन सेरा चालू कीदी बाई। लाडे, लाडे ती। अब ही तरी वात वळख लग, चिंगरी आपणे वात केरी, पण कोणत्या पुरावे वात केरी बाई? बस बाई सेरा सेरा केला। हा। ही तो माटी छकडन केरी ती के लागो मा। हा। ही तो बाई बनवाच। जना, उ बाई हनू केलं। हा। तो ना माटी गोळा किया रे, जाना गोळा, तो ना। ए माटी गोळा किया रे, जाना गोळा। ये कसेन बणो बाई? हा। नी भिया। हा। कसेन बणो? अरे वा। बाई बणार कारण काई सुधारो। हा, हा। खाली चिंगऱ्यान वात कोनी। हा, वा। भारती बाई मारी चोट तो पार लाभ हेदा होत अतरा। अरे वा। आओ। ओय। ये बाई कसेन बणोस माटी? हा। अन कत बणोस? आओ, खाली चिंगऱ्यान कोनी केरी मा। ये बाई नी का बणगो? धुंड, धुंड, धुंड। आमु धुंडच। हा। आओ, तू तो बाई बणा गोरी रे, बणा गोरी, आओ तू तो। ए बाई बणा गोरी रे, बणा गोरी, ए बाई बणा गोरी रे, बणा गोरी, आओ। ए बाई वेळ संपगी तो। हा, हमनू भी वतरा कळत होतो। हमनू गंधती कळावा वाते। आओ, देवास का तर। 11 तारखेन पुन्हा फेर भारतीय कार्यक्रम भावी घ्यावंच। आयवा टॉपिक सूचना चालो महाराज नंतर चालो। आणि भारती महाराज आमेरे जातमारे परिसर माई हाय भजन काई चरण मये शाळाम शिके लागो छो, तमने मालम छ की महाराज तर मनक्यान कियर काम ये भजन कतरा कू बोलरे काय मन तोड़ कोनी काय। पण आता हनु ठरवतो की बाहेर आया महाराज कोई बोलो कोनी तो इश्यू आहे। आ वेळा अगोदर कोसन अर्धा तास ठेपे ना। अब चूक बोले दिलो महाराज, आता थांबा ये महाराज, या आता नंतर पटान बेसन बोल्या। भजन छेनी। ओ परिसर महाराज आता बेस काही। ओ आता थांब थांब। ओ महाराज आता आणू। आता थांबेल वो। भजन येणार बाद एक तास चर्चा करूया। एक कतकत चूक बोलायचं, कतकत आचो बोलायचं, धावपच किया। पण चालू भजन माहित छेनी। काटा पर टीचर परत न करो मग। वो कते खितरे दोनों पेक्षा मत क्यों लेबा कियर बोलो की छेनी। सामळे भजन। आत बेटे रती मारती मार प्रेम मित्र, मार गुरु समान, मार मित्र समान, मार काका दादा समान। मने केर छ। भजन से करच, सेन कळच, कळच करूच बेटेच। भजन करियारो खायाच, सांभळेवाळो समुदर छ। हम काई भी जर बोलते तो तमार पेटे माई साठ करलो छो। ई केर छ। आणि परबाती मन केयो को की बा, तू आता एक शब्द चुकीर बोलो। मग जरूर कारण केर छ। एक शब्द भी न बोलता मन तम आत गावा करन मार भजन डिस्टर्ब किदे छो। पछ मन केर छ, आप भजन हाई वाळो छ, मारी माता भेण्यो। तम उठन जाओ। आणि ये भी भजन पुरा सोडून बोलावं का? बोल जगद्गुरु सेवालाल। साथी सगुणा। कतेती, अब सांभळ। कतेती आईची रांडा, केन केन वाताची गांडा। पूछन आलो, भाईन पूछन। रामे कंती एक खून दखिन मांगे लग मांगे ना। म जंगलेम छू, मार कन काई खून छेई केतानी, केते बरोबर तार कुटे पर लकन दूछू लकन। जना राम लक दिनो। ए रावणेरी बेन सराई। हा। म पहिलाच केतो, मन तांडरी बी बणता आवच, वाटी बी बणता आवच। तू जांग बी जर घाली, चड्डी बी जर पेरी, फाडेवाळो पट्ट्या म छू माझा। कारण केर छा? कारण केर छा? कुटे पर लकन दिनो। जनाजी लक्ष्मणे कनगी। लक्ष्मणेन केला, दिनोच केला, कोनी कोनी काई खून दिनो जको, काई खून? पण लक्ष्मण वाचा। लक्ष्मणा, आज नाक काटू दे गई रे। कोई बाती काटी हुआ रे। जना वे जाय तारो ये थाना। कदेती आई ती राना। पुरो कोनी काई तारो धानी रो। काला रो ले हमारो। हा। आता जीरा दे कक्काला। जना राम जसे प्रकार लकन दिनो, लक्ष्मण एर नाक आणि बची काटो, बची। सांभळो, हमारे गुरु समान विश्वनाथ पांडुरंग राठोड येनु सामती 51 रुपया भान करणारी शक्ती सेवालाल हरेक कामेन येता जाय दारो हर प्रकार मा अपेक्षा करू छू। कत छ तारी किम्मत? तू आता जागे पर रे। आज करना कुगरी गमाता। ई छोरी, ई छोरी, ई छोरी धाणी मांगरी रे। ई छोरी धाणी मांगरी रे। सोमनाथराव महाराज राठोड, शिंदेवाडी, एनु समुदी 21 का भान कनाय, सेवालाल राठोडवाडी, उंदे हरे कामे थारो बरोबर काम अपेक्षा करू छु। ई छोरी गाडी मांगली रे। सांभळो सज्जन। मार प्रिय मित्र, गौ मातार मुतेती मूर्तीना अभिषेक कराचा। गौ मातार मूर्तीना अभिषेक कराचा। ई काय कच, उभी मत छु, धरती भी मत छु, सेम मत छु। हाव का? तर तार मुत तो जाग पर, पण तोन माहिती वेळे माहिती नी, काय ते नी का? येर कारण का? येर कारण? ए! तोन माई प्रवेश का छे, येरो उत्तर दो, येरो उत्तर। कारण काय सा? ई छोरी दाढी मांगत रे। तारे नारे, तारे नारे, मामा ना बेसेदा। हा, तारे नावे मा मन बेसेन, मन। बेसेन। नायम बेसगो। हा। परिसर मुनी नायम बेसगो। ई मत्स्यकन्याना चरारीती धर्मदान जाय दिनो। आणि वन केलागो, काई गंधारीची केलागो। ए गंधावणी। ए गंधावणी। हा। काई गंधारीची। हा। पण तापर मारो मन रगो मन। जना केला। हा। ई स्त्रिया छ। हा। ई जलथळ पाणी भरे छ। सारी जग देखरे छ। आणि महाराज असो का असो? का हो? ए, ए। हा, हा। सुगंध बनावू छू तोना। पचेन पटाना बाई पडगी। हा। सूर्याला अंधारो करनाको। हा, हा। परिसर मुनी मत्स्यकन्याना भोग दिनो, भोग। दिनो। परिसर मुनी मत्स्यकन्याना भोग दिनो। परजाना वराई। जना छोरा जान मागी देखा। हा, हो, हो। छोरा जना की। हा। अब मन कुंवारपणे छोरा आयो के जावा फेकन धासे, लग धासे। लागे। जना ऊ छोरा कचा। याओ। ए, हा। कुंवारपणे छोरा जणी जाणी मन फेकन कत जायची कत? जायची। काई नाम जय देखा मारो। केलागो। मारो नाम काई छ? जना वेद व्यास नाम तारो। या, तो पर जना संकट आ जाय, मन हरद करला, हरद। वो तो फेक दिनी। हा। वेद व्यासेन कुण लेगो, वेद व्यासेन कुण? लेगो। बाप बरा तुया बेटा। बासरी वाजते काना, बासरी वाजते। बासरी वाजे काना, बासरी वाजच। म तो तोन केरी वाते मान मारी मोहना, मोहना। दिले ना चोळी शोभा, दिले ना चोळी। कपाळेन टिकली शोभा, कपाळेन टिकली। दिले ना चोळी शोभा, कपाळेन टिकली शोभा। देखो ना, जन्मेन मनक्या, हा। जन्मेन मनक्या, हा। ये माया ममतारो देणो चुकाणोज लागच। हा। सुखरो अगर दुखरो, हा। ई जीवन काढणोज लागच। ए छोरी, हा। ए छोरी, हा। तू कतराई टाळेर का प्रयत्न किदी, हा। एक वार तोन घालन लेणूच लागच, लेणूच। लागच। काय केरसा? हा। जन्मेन जर आवगी। हा। तू कतराई टाळेर प्रयत्न जर किदी। वा रे वा। पछ तोन एक म्हणा लेणू लागच। घालन लेणू लागच, घालन। ले हो। वर्षी शोभेवा। तम काय करत हो? वाया माई वन बंगडी घालन लेणू लागच, घाला। लेणू लागो, दुसरो पकडे। करन केरसा? हा। बासरी वाजे काना, बासरी वाजे। राधा झुले काना, राधा झुले। बोल, बोल। पछी येन आज घुंगटो कडायसी छोडेवाळो छे, छोडेवाळो छे। घुंगटो काढ चाली रे। ए बोला। देखो, येर श्रृंगार। हा। येन करणू लाग, करणू। लागो। हॅलो, महाराज। बोल जगद्गुरु सेवालाल। साथी सगुणाबाई महाराज की। चालो बाई, चालो। चालो बाई। एक कप चाय भी बना। ए भिया। हा। सामळ काई भजन? सामळ काई भजन? आओ। भजन सामळ काई? हा। हा, कोई कोई केरे लबाड सबाड भजन बोलो मत। हा। हमार कन काशी खंड छ। हा। काशी खंडेरो भजन बोले को, बोले को, कार्तिकेरो भजन बोली छु, कार्तिक कशा सारू ग्यास गरुडा पर सवार करन। मार कन जे बेच आपता कन्नडीम एक, मराठीम एक अन हिंदीम एक, तीन पुस्तक। हम हत्यार छे जको लोक आमेरे कोणती। तमार कन जी नाळी येणो। हा। अतरा याच मकर साडे बेट्याच। म एनो नाम काढू ले। हा। म काई काई सवाल पूछवे छु। वारे वा। पण माटी केलो नी, माटी जगत मुच्चे आवे। बगर मुच्चेरो छक्का। वन केलो नी भाई सवाल घाल रे, उत्तर दे भजन बोल के। हा। यार गांडा दम रे तो बोलू नी। अरे केर केर ना दकाळो चोगा। तारे मुंडे माई कीड़ा पड़न मरे रे तारे। भजन बोलो, भजन। असे भजन बोलो, सामळे कर। ये बाई में क्या छे? और बाई में क्या वराडी काई छे काई? वो माहिती पड़ोच, वो माहिती मुंडो घालन, मुंडो पहिला आयता तो माहिती। और सवाल पूछवाची तो तीन तीन वेळी काढतो। ए भिया, ता सवाल रे। आपण सवाल बोले लोक काय वराडी माहिती रो काय? आपण बी पूछ घ्यायचा। बगर मातेर बाई कुण छ, बगर छातीर कुण छ, बगर कोळेर कुण छ? पाच धडी करे, पाच धडी बेबेटा जन्मेली छ, बेबेटा कतकत बेबेली छ। पूछ घ्यायचा। आणि कनके सकाळीचे गाडो मुंड्या घालस लातानी। तोड मालम छे बस बेटा तो। हा। खाली वेस्ट वाले की दो तो। सुरपणखा, सुरपणखा की को काही दकाळी ती को गाडो मुंडो घाल केरी ती माईकू। अरे वो एक बेटा जो को लवाली ये में ये तो खड़े में अवतार है तो बेटा रो। वो लक्ष्मण मार दे तो। वो छोरान, हा। जरा वो छोरा बदलो ले सर, आमेली ती राक्षस म्हणून। अरे छायावर पची बी काढे त्याची केर दूर केलोच कोई। हा ना, एवढी बापू मन बघा सारा निकाले। बापू, सुरपणखा नाक काटे गए, मच्छी काटे कम को दो। नाक काटे ना। दोई काट मेले काय? પછી एक बच्ची न रे, ये बाई। आपले गोरमाटी में वात्रट वाचे भाषा करेनी शास्त्रीय माई। आपण गोरमा कोनी, सेज काट मेले तो एक क्षणात। हमार गंदी छ पुराणो। हा, सारू कदम या। येन काई मानव। हा। कजी वेदव्यास कज आयो कजी। वा, वा, वा। पराशर ऋषी। हा। पोप करगो ना सुगती मनाग। वा, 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 वा। वो कसे ना वो? वा रे वा। वो तो छोरी मच्छीगंधा नामे छोरी नाव चलारी ती। काय नाव? और नाव बेसन कसे नाव? सोड, फुटाची चिंधी, चिंधी करणाऱ्या महाभारत, नेटेवर घड्या भजाचा महाभारत। काय नाव? कोण कसा? म तो जारी ती मारे वाटेन, तू कसे ना आयो साटेना। म तो जारी ती मारे वाटेन, तू कसे ना आयो साटेना। ए मच्छीगंधा नामेरी रे छोरी। ए मारी माई रे नाये पेलाई। म तो जारी ती मारे वाटेन, तू म तो जारी ती मारे वाटेन, तू ये भिया। हा। हमार कन कमी छ का? आओ। आठ दाड़ के लागो। पाच दाड़ के लागो, छेटी का बेसस। देवळेम काय देरी? कतरी वाटे बताऊं, कतरी? ये वाटे कतरी बता जाऊं मैं ये लोकू मैं? तीन वाटे बता जाऊं तो तीन। माटी केर छेटी माटी रो पहिला। तारो चुरो पण हेट। तारो बोजाई भागणी पाड मेली जको छ। चुरा तो हिंडरो तो आत्ता, वत्ता, आत्ता, वत्ता। पर पहिला काई बाई येते बाई। वा, वा, वा। बाई कोनी जाऊ। बाई छेटी कोनी ना। या चोट्टान रे, या चोट्टान। या चोट्टान बुद्धि उपरारी के मैं धरा कोनी जको पापी बाई धोई। बाई दिनो झाडे, बाई दिनो, ये झाड बोचका, ये सेज को बाई वेटर लीधीस। अजी, अजे खात, अजे खात। काई को अब? हाँ, बोले तो घणो बोल दो। अरे, घणो काई बोल, बस। आओ। अजी बोल, अजी बोल, अजे वाच रे। आज एक वात छ। सात दाड़ बाई छेटी का छ? कतो हाँ, एक ऋषी हतो। सांगितलं बाई। मार्कंड्या, वो ऋषी जो एक टांगे पर तपेन बैठो तो। वा। आणि सांडिल्या नामे छोरी, वरो पति देव जो निका लंगड़ो हतो। रुचकुड्या, रुचकुड्या हतो। जे जो होल्डा घालेन जारी ती नीच गोल, ई ऋषी एक टांगे पर तपेन उभो बैठो तो, उभो तो। होल्डा घालेन ओन पति जारी उंदार, ओन धक्को लागो। जो वो ऋषि हेट पड़गो उंदार, छोरीन के दिनो तो। दाड़ो निकल, इट्टू पण दाड़ो निकले लगो तारो धणी मर जाएगे। वा, वा, वा। तू मत तप करो तो तू पाळणा कीची मना, वा, वा। अरे भंग कीदीची तो तार धणी मर जाएगे। उंदार छोरी। वा। उपरे वाते सामना सुनिया तो। हा। उंदार छोरी जो कोण? चांदाना सूर्या सात आता भी जाए। उदर दंड दिने सो देवळो जिंदा कीदे माटी। सात दाड़ थामी छु, सात दाड़। माटी छेटी की कोनी, सात दाड़ थामेली छु चांदा सूर्या मार धणी सारू। जको सात दाड़ मा छेटी बेस मेली छु। अजी बात का जीव। अजी बात। तू दैत्य हतो। म याडीरो अवतार लीधी ती। तो चोट्टान काटी उंदार तार एक बूंद हेट पड़ी ती। उंदार जको वतराज ऋषि ते यूं दैत्य तयार हेते। जना हेट जीभ लगाड़न तारो लोई पीदी जको, तारो नासको लोई सात दाड़ भार काढरी छु म। सेवालाल महाराज की जय। या, वाते केनी आई नी कस, केनी कळाई नी वाते, तू छेटी का बेटी? वो न थामती तो तू कते पड़ा तो हट पट को। वो सात दाड़ छेटी का रचा, अजी? कोण कच भिया? येवती गंगा थामू रे। मारी येवती गंगा ना थामी छु रे। गाडू हिनारा राजा। मारी येवती गंगा ना थामी छु रे। या, बाई जको सात दाड़। ये बाई जको ये सात दाड़, देवेती बाजूर। देवे धर्मेती बाजूर। सासू ससरेती बाजूर। चुले चाकीती बाजूर। चुलो कतो लक्ष्मी छ। सात दाड़ ओन ये बाई हात लगाड़े नी। देवेर अंगणे माई जाय नी। हम तो देवे धर्मेती मीना माई तो एक सात दाड़ तो छुट्टी ले मेली छा। तब तो वरली परली का नार से होला तारी ना। देवेर खुर्चा पर बेसो छो, तम कुणसो पवित्र छो? ती बात। सडा सडा कांदा। देवेन बटा नाको छो। सारी देवेन वोन वान करन छोड दो छो। एवढी दोडा पिया जान बेचावत। एवढी 70 जणी कन हात फेर्यावत जान बेचा। पण ये बाई ऊ काम करेनी। बाई पवित्र छ, पवित्र गंगा छ ये बाई। वोनच कच, बेटा कतरा गुना, लाखो करो गुना पाप, तो ये याडी कन हेजा माफ। अरे याडी छ तम लाखो गुना, जातानी परदान वोला लातो, सब वोला रब रब करलातो, ये धोतानी पवित्र करेला, ये बेटी जो मावली छ। कपडा। जैसा करो यार। येन काई कळे ना? भिया, खेकड्यान कती कळच ग? खेकड्यान मुंडीच छे तो भेजो कती रेवाळो छे। जेनवाज कतो भिया, ए भिया, एक जगो केळा आ सीताफळ दोई लढाई मारे वाटे। वाटेस केळा सीताफळ लढाई मारे, वतेन मारी। केळा बी एकडी ती वचकड रो, सीताफळ वचकड रो। ए भारती बाई, भारती बाई, हुबर क लागो। काई आवा? ई केळा क लागो मन भांडरोच करन क सीताफळ। हाव। म की का रे केळा का भांडरोच? हाव। वोई मन भांडरोच क लागो। अरे वा। म की सीताफळ तो केळा काई केरोच? भारती बाई, हा। मन केरोच। तू र क लागो झोके झाके ती। हाव। तू हारो छीजे तो नी तो इज्जत छ क लागो। हाव। पागो कतो तो एके माईती दी भाग करनाकस क लागो। हाव। दी भाग करतानी तो इचका इचका खाका थुकस क लागो। हाव। जना तू काई केरोची सीताफळ? मन इचका इचका खान थुकस क ना, मै केरोचु क लागो, ए केळा? हा। झोके झाके ती रबे टाक लागो। तो एकलोई मनक्या खान थुकस, दी जना बी खान थुकस, म खान थुकस येत। फुक जाऊचु क लागो। ए बगर बिचारा। हा। तार माई बीजा छे बेटा तो भरी बाजारे भुंगो करन खावस क लागो। वा रे वा। नानक्या सो सीताफळ क केळा। भरी बाजारे तो भुंगो करन खावस क लागो। ई केळा देख, भरी बाजारे भुंगो। ओ, माईस कच। केळा माई बीजा छेनी, नारळ पाणी रे, देवा सारी माई माता रे। ए, केळा माई बीजा छेनी, नारळ पाणी रे, देवा सारी माई माता रे। निभ्या। केळार बीजा कती उगाडे चोक लेला। पेरे चोक नाही क? शिवाजी महाराज के गाय म्हणजे बी कुणसो चका केळारो गे। कचू। हा? हमार कोनी कुकडी रींडा गंडे गे, थंडे गे, केन केन दकाळीचो, केन केन सुमाईचो, केन केन तिचोस को, केन केन सुमोस कोई। और शब्द देखो तम शब्द। भिया, ये माटी का बणाची तू? हा, माटी सरीको माटी बणाची। ये गंड मुसळा करन किती कुर्स्या पुराण आमचे पूछ किती केर नी तू। ता माटी हेताणी तू बाई अवतार कत कत लिदोची खरो जर रस भजन आतो। केर तू बाई ये वाते नू केरीची म आत माटी बणाचू, आत बाई बणाचू केर नी। वर बाई दम छे, दम छेनी। आओ, मगर छातीर बाई कुणसे वर मालम छेनी। हा, बुलाव, बुलाव। ये सारू कच। वा, वा, वा। ए या। हा। ये मनक्यान बणायची तो काही वाना वानार बणायची, वाना वानार। कोण कच? तारो काळो कोनी मारी आए। ई रुंड मुंड पुड़तो। वा, वा, वा। काही कोनी रे यार। हो। आकार कोनी रे, उकार कोनी रे, मकार कोनी रे। अरे वा, वा। खाली गोल आकार पड़ो। ना यानी विचार किदी। हो। ई पड़ो जको गोळा कला गो किचड़े रो मुता। काही कामे ना आवडत। ई काही कामे नाही नी, काहीतरी कामे लगाऊ के। अरे वा। यानी सुरुवात किदी गडे सुरुवात। चिंचाच्या पानावरी बांधिले देऊळ, खालती पायावरती कळस. चिंचाच्या पानावरी बांधिले देऊळ, खालती पायावरती कळस. पण बाई, ई याडी वर पलटी मारी. चिंचाच्या पानावरी बांधिले देऊळ, खालती कळस, वरती पाया. उलटो लटका नाकी. टांगे घडी. टांगे कसेन? आचो काम करिये काई को? काशीन जाय काई को? तीरथ जाय, यात्रा जाय, धाम करिये, आचे काम करिये. पण ये टांगे काई आचे काम करीच काई? पिले पिले तारी गटारेम जासे, गोडा एकडी, टाकडी एकडी, नळी एकडी बाहेर निकळली. केन कच? ए वाटेती घड नाकी दोई हात. ए हात घडी तो शिवा कर, दान धर्म कर, आचे खाडे खायन. एका केरी दिली कोणी. हात घडी. कसे? केनी आशीर्वाद दिये. केनी मुंडा हात जोडो हुबरिये. हा, केनी नमस्कार करिये. केनी नमस्कार करिये. वा रे वा. आचो खाणो खाय. हा. दान धर्म करिये के. वा रे वा. करेनी हात दान धर्म. गिलास पाळा झल्ली जान बाटली चोक. लिया. हो. केनी आचो खाणो खारे. वा वा. कती धर्म करे. हो. केनी आशीर्वाद दे रे. वा रे वा. केरी जीव मार रे. हो. आणि केरी जीव बचा रे. वा रे वा वा. हे हात. हाव रे. भिया, हो. ई मनक्याच. ई नायकी नशा बी करावा मनक्या. वा रे वा वा. ई एक खोकाच. वा वा वा. येर माईनो जर बोका निकळलो तो. ये खोकान किंमत छेनी. ये खोकान किंमत छेनी. वा वा. ई माई बोका छ केन जी खोकाच. हो. नाही तो ठालो खोका काई कामेरो छेनी काई. एक माटीन पूछी म. वा वा. भिया, केवढी घेतो? ए, मट्टीन घेतो कला को. मर्दापर घेतो कला को. मर्दापर घेतो कला को, मट्टीन घेतो. वा वा. वोनच कच, मुर्दे को हाथ लगाए तो अंगना लेता है। वा रे वा। मुर्दे को अगर कोई हाथ लगाए तो अंगना लेता है। बेजुबान बकरी काट काट के खाता है, कभी अंग नहीं नहाता है कच। इंसान असोच। ई इंसान असोच, पापी इंसान। हा। आओ, आचे साहू ध्यान कमी रच येरो। अन भला साहू ध्यान ज्यादा र, ज्यादा। मनक्यान हात लगाडे एक तो हंगोळी करलाचा, मरता केचा, काचा। अन बकरी बकरान कतरा तो चरामाचा, पाळाचा, पोसाचा, ओन काट काटन खावाचा। वोनच कच भिया। मनक्यान किंमत छेनी। छेनी, छेनी। 1 रुपया का मेहंदी हाथों में सजाई जाती है। 1 रुपया का मेहंदी हाथों में सजाई जाती है और 10,000 का पायल इस पैर में पहनी जाती है। 10,000 रुपया टांग्या माराचा, 1 रुपया हातात सजा लागत। जे सारू कच। वा, वा। तारे करो कोनी मारी। एक माटी भिया। हा। दी चार गावडी पोस मेलो। वा, वा, वा। दाडी दूध काढ। गरीब र। आणि गरीब र। ओ, धंदो। माथे पर दूध लेतानी घर, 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 घर हिंड। वा, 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 दूध। दूध लो। वा, वा। दूध लो। दूध लो। तो दूध वाळेन का? ए भिया। ए दूध वाळा भिया। कतराको पाणी भेळायची? तार दूध कतराको पाणी भेळायची? वा, वा, वा। ए दूध वाला भैया। अरे वा। तेरे दूध में पानी कितना मिलाया? कितना मिलाया पानी? दूध वाळो घर घर हिंडरो छे, होटो पुत्रे पाणी कतराको भेळ मेलो छे। वा रे वा। वोनच कच, शराब किसी के घर में चल के नहीं जाती है। हो। शराब किसी के घर में चल के नहीं जाती है। अरे वाह। ये इंसान की ऐसी बुरी आदत है। हाँ। तो शराब में खुद हाथ से पानी मिला के पीता है, खुद हाथ से पानी मिला के पीता है। मुंडी हला हलान पिवच। असे इंसान सब हे आहे। वा, वा, वा। पुरा याडीन केच या। हो। काई वाना वाना म्हणायचे, वाना वाना। केतानी कच। पाले अंग पाले म्हणू गे गोरे, म्हणू गे गोरे। वेतो। हा। तो बिसलेरी फॅक्टरी आपणीच यावळी रे। वा रे वा। गोरमाटीरी। छो-छो मिना झरी पडी ती। खरी वाते केन कळच। वा रे वा। लबाड वाते सेन कळच। हा। पण खरी वाते केनी कळेनी। हा। सेवालाल आवडा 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 केरो। छो-छो मिना झरी पडी उनार। येडो हेडोच करा। पाणी, पाणी पडे येतं म्हणून। केन कच? सेवा भावे वचन मागे। सेवा भावे वचन मागे। सेवा भावे वचन मागे। मला केरी वात मला केरी वात। मला केरी वात मला केरी वात। मला केरी वात मला केरी वात। जय सेवालाल। उत्तम बाप्पा जोखनदाई संजीबाई 21 रुपये दिए, धन्यवाद। चालो महाराज, महाराज चालो। खिचो ढीला पडे, जरा सोयीती खिचो राजा। निरा नारे सहेजे के नाटेकरा तांडेम नाय सिर्फ मत करो। कुण लाय तो महाराज करण मावणू मन सवारी लोक वस्तीवाळेती मंतर लागलो। तम तो चाले। तम चाले के बोल सवार मन मार वस्तीवाळे क्योंकि महाराज कुण बोला, बोला तांडे। यदि शब्द वापरो, क्षेत्र जरा मारवी भाषा वापरो। कत कत आधी खूप से खूप ज्ञानी जाता, मग तमार काहीच क्या कोणी मन लोक कलान कत की हानू काय केलं, नू काय केलं, जसे की काय हात घाला तमारे मग। कोई सात दाड़े में बाई कती श्री हमने तो तीन-तीन दाड़े में भर जारी हमारी बाई, कोई पाच दाड़े में भर जारी। की काय आता बहुत सारो यासलो पुन्हा सप्ताह करियो काय करा हात जाई हमने। चाले तो जरा मारवी भाषा केन कत तार पड दे मैं बोलो, बोलो पण पड दे आड बोलो। मग मारवी भाषा केलो न समज तो पड दे आड बोलो। पड दे आड कळत नाही, ये भाषा बोलो, बोलो तुमने काय बोले देखो, पड दे आड। हा। हॅलो। हा? काही प्रश्न नाकी जो को क्लिअरच। साबित केलं कडा साबित। पाच कुळस, सात कुळस, 12 कुळस, हे जंज काय येतो लार, हे आत्मज्ञानाचा विषय बाबा, जमतो तो जमच का, न जमतो तो अंग चाल जमेल केलं काय अडचण छे। कच कर काय दंडोर छेनी, पण शरणी पत्करणा आमचा। बोल गुरु सेवालाल की जय। साथी सगुणा की जय। सांगो सज्जन। पेलो प्रथम म केतो, येन एक गुण कमी छ, उ गुण कुणसो कमी छ, वती हे तो तांडरी छ केताणी केतो। जना तोनी गुण कुणसो कमी छ केनी, जना तोनी मोर एक बी वात कोनी। तम शांत बेसो, शांत बेसो, तम लाग्या हो तो मत के तू छू। पण थोडा शांत बेसो। थोडा रिलॅक्स जाओ साहब। रिलॅक्स जाओ साहब। आज छह शास्त्र, 18 पुराण, चार वेदे में कतेर भी भजन ले रो के मोकळो छोड़ दे। वा रे वा। काय केर छ? चार वेद, छो शास्त्र, 18 पुराण। ये माहिती कतेर भी भजन ले रो, कतेर भी। ओरडाना तोना नाचावू छू, एका झोला माई झोला। करन दिनो छू। पण तू नु चालनी, तार भजन लेताणी खुलासा करन। 12 वरस वेगे भायाना। कासना देरो कोनी तोना। तो परदेस ताणी आज न जाऊ दे। संज्ञा आणि छाया। दी नामेरी तांडरी, दी नामेरी तांडरी। पछ 12 वरस, 12 वरस, कासन। ए तारे भाई अंधारा पडरो। अंतना तेती दबाव। मार जोत जना सन हेनी। हा। जना धासन चलेगी, धासन। चलेगी। घोड़ी है ना तारा रीति काटा। ए मन मन बचनी आवता। आज तारे मुंडो फोड़ाऊं। छाया नोरकन मेलगी। आणि धासन चलेगी, धासन। जना पकड़ाली बोलताना। ए जना छाया बोलरी ती मना। हो, हो, हो। ए, लागो। हा। केर लता पकडूची, तार वाया तांडरी कच दे, कच। जना सूर्य भगवान। हा। दृष्टी लगाडन दिठो। ई घोड़ी हेताणी नानीन चरी, नानीन वो। बापर काढो कोनी हातारो। काई की मालम छ? तू कना कना तांडरी बणोची। ई वात क लागो। जना विष्णु भगवान, हा। जना विष्णु भगवान, भस्मासुर राक्षस, शिव आणि पार्वतान दबारो। पार्वता की, विष्णु, विष्णु, हा। मन दाबे लागो, मन दाबे। जना विष्णु भगवान, हा। चले पण मोहनीरो रूप लिनो, मोहनीरो रूप। सागर मंथन कीधो जना मोहनीरो रूप लिनो, मोहनीरो रूप। कतरा पुरावा बताऊं, कतरा पुरावा। जना। कृष्ण भगवान एक। अरे। हा। विष्णु भगवान मोहनी रूप लिदो। हा। विष्णु भगवानेर टांगेर नके नेकन शिव भगवानेरो वीर्यपात वेगो तो। अन ऊज वीर्य वो अंजनीरे कानेम घाले। कतराक वणा गु, कतराक वणा। करन केरचा। पचा। जना घोडो पण होतो माई। ए कुसे छोरा जाना हो तू कुया। आज ये नहाता होता है। पचा, ई सूर्या घोडो रूप लेन। हा। येर ऊपर जना चलो। हा। 12 महीना मा छोरा जाणी दिया। काई केरचा? हा। सांभळ रे, मार चेला रे चेला। ओहो। मार घणसरे वलटे सलटे झोला। अरे दादा ती माता। ए तारे बापे ती माता। तारे बापे ती माता। मारुती महाराज आणि गोविंद महाराज, राम हरी महाराज आणि गोविंद महाराज, ये दोई जणा 21-21 रुपया भलान करणार छ। कामसूर आणि गारमेटी, गारमेटी, इनो समिती 21-21 रुपया भलान करणार। शक्ती सेवालाल महाराज, उनी हरेक काम रेता, जर धारो रखाड, उनी बाल बच्चा सब अपेक्षा करू छू। कारण काय छ? हा। काय आपण? हा। सांभळ मार गुरु रो चेला रो चेला। आहा। मार घणसरे वलटे सलटे झोला। बोल भाई बोल। अरे बापे ती माता। पल्ला ती पल्ला। दी छोरा छोरी। विद्या शिका ब्रह्मदेरी। अरे ले जाऊ तो ना शिका। बल्ला ती बल्ला। काई बोलरो छूं महाराज? लाईट जावाच, जनरेटर सोय करायचा। बल्ला ती बल्ला। हा। दी छ छोरी ब्रह्मदेवेरी ब्रह्म। आणि एवढी ये गाणिया वाया लगाडू रे तार। गणपती रे वाया लगाडू रे तार। हा, हा, हा। शिव भगवान 14 दाड़ विद्या कीदो। 14 दाड़ विद्या कीदो। 14 दाड़ेरी 14 विद्या कीदो। 14 विद्या। रिधी सिधी रे वरी तांडरी। आसे दिवसा राजे को नांदरी। ए रंगा रे। रिधी आणि सिधी एक गणपतीती वाया किदी वाया। एक छोरा रे घुसे कुंवार। अब गणपती वाया वेगो, कार्तिक स्वामीरो छोरी वाया कतेर लार कतेर। एक छोरा रे गोसाया मारो। ओ छोरा रो वाया करो रे। ए राजा रे। मत चलारी ती नावेन तू आय काई मार चाटेन कच। ए, गदावणी। तोन कुण पूछे नावाणी दिये तो। ए! तोन कुण पूछे गदावणी? बंडू लोखंडे, राहणार तेलगाव। ये तांडे नाही रो, एनु सामुती 11 रुपया भंगार करा, आदिशक्ती सेवालाल महाराज हरे करून तुमचा धार बरोबर। काई के आपण? तोन कुण पूछे गंडावाणी। ए तोन कुण पूछे गंडावाणी। देखो रे भिया, देखो रे भिया। आओ। कती वलवाल करने निकले आओ तो कसम देवेर करना, ई करना को तो बिस्कार करना को तो कसम। हा, ये काय पवित्र? ए! हा। वो तासरी की तांडरी का हो? वो भी तांडरी छ नी? हा। छ क छे? अहो कतरी ओली माटी। वो भी तांडरी छ? ई कररोच काई देख, ई कररोच काई या। करण केरोच कन्नावणी। ओर कुंडे माई काई काई पिलो, ओर कुंडे माई मारो जेतो, मारो जा। ओर कुंडे काई काई खारो गज। ए, म दाडी पाणी देरो तो, दाडी पाणी। करण कुछ। तोन कुण पूछे गंडारी। ये सूर्यान बंद करे ताकत मार माई, मार माई। वजी। वजी। हा, महाराज, जय गुरु। रघुपति राघव राजा रामपति। ले, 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 ले। हे रघुपति राघव राजा राम। बोलो जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गंगाधर मेघा चौहान, राहणार कारी अनुसामती, 11 भगवान कना आदिशक्ती सेवालाल महाराज हरे कांदे तमा, उनरे पूर्ण आभारी। भाई, 2 मिनिट थांबो, लाईट बंद असेल। ना, ना, लवकर। केन बोलायचं भैया? काय केलं ते तर? कोणी लाईट बदलावं ते बसायला। कार्तिक स्वामी केर छोरी लावत। ए, रिचकाऊ, कुमारा बेगस, कुमारा रिचा करू। जाम जुगा मल्लिकार्जुन लिंग तप, तप। ए भैया, ये काय करो महाराज काय? पावसाळा में गु काय फुलगो ना, जो फुलरोच। रिचका वाटत नाही, पोलीस तू आता खाली आता झुरकी ले, मत जाय ना। आव जको भैया, तोर काई कळाचे गंधावणी, दिये दो पेर हेट वचावणी। वा, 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 वा। आओ। ये केत केरोच मच्छी गंधा। वा, वा, वा। भैया। सगळा बोलू, बोलू, बोलू। ए भैया। आओ। पांडु राजारी कतरी तांडरी घाती? दी। दी तांडरी घाती पांडु राजारी। एक कुंती, एक माधुरी है। वा, वा, वा। जरा एक छक्कान पूछो, कुणसी एखादी तांडरी कन जातानी सोतानी सोसांग करे कन छिजा जणायच काई? कोनी जणायो। आप सामळ बार भजन। ठीक है लो, ठीक है लो। मुच्चा उकड़गी शेरी, पकड़ मुच्चा, मुच्चा आनी खड़ा करे। उकड़गी देश से। आओ। ते चालू कर, सामळ मार भजन। देखा तार भजन कर लागो तमच। तू मार्गेती बोलरोच नी, म बी मार्गेती। अरे, जरा हिचकी खारो तो जरा। हाव। कोनी, कोनी। वन दशा घण सपोर्ट बोलने की वाटरो छू। मन काई फरक पडावा चारी, कतराई लोक सपोर्ट देतो। मार काई बिगाड़े नी। हाव। कोनी मॅडम, सीधा। अरे, दर कपड़े में जो कतरा जणा आज को आप नहीं लगा रहा, बात मार जोड़ी भजन बोले। आप क्या क्या मैं एकदम से देखो। हट। केतानी कचा। वा रे वा। बोल रे महाराज। आप बोलू छु देखी येती। हाव। अब काई म काई कम बोलू नी। काई किया? मार सरीकी तांडरी का कच? तरारी सरीकी तांडरी हेणो। वो तांडरी तरारी सरीकी, तार भेने सरीकी हेणो। कशी हेणो? वो काई तांडरी का काई? तरारी तारी भेने। हाव। ए भिया। कुंती माधुरी। वा रे वा। दी तांडरी र। हाव। माणिक महाराज, ईद महाराज बराबर। आज 11 तारीखेर कार्यक्रम ओरत तांडे मैले मेलीचू। हाव, वसावती 51 रुपया भेट रायचं, धन्यवाद। हे भिया, दी तांडरी र, पण दोई तांडरी तर किदा हुशार। आज एकदा अशो बीतन के चंद्रनायक शिकार में। ए, सतीश वेड्या, त्याच्यावर हरिनारायण छे। हा ना। वा रे वा। शिकार डगरगो। हाव। जय श्री राम, वसावती 11 रुपया प्रमाण धन्यवाद। ए भिया। वा रे वा। जबर काई किदो? काई किदो? वो जंगले माई किंदम ऋषी। वा रे वा। आणि वर बाई मनक्या दोई र। वा रे वा, वा, वा। तो वो हरणी हरणा रूपे माई दोई संगमे मेले। वा रे वा। ई के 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 जो के ई पापी। वा रे वा, मार दिनो। वो हरणी हरणा मार दिनो, उंदाड़े एक सराप पड़गी। वा रे वा, ए, लाओ। आज कला हम सतीपती चा जोडी जे तोडी तोडो चिक लागो। तो बेटा। ता तांडरी कन उंदाड़ जाईस। जना। तुम्ही मर जाईस। वा रे वा वा। हानु केताई जो सराप मते साटी। वा रे वा। ई धाटो इंडे लगो धाटो। जना बाई वाक्य लगी। हम तीन जणी छा क लागो। हमेती बोले नी, हमनो हात लगाड़े नी। ये गाडी घाले रात चपेले वर चोट्टा के लगी हो। जरा बोल कच। हाँ? एक तर दी बाई रो एकालो धणी रे, नचो नचो ना करो तारो। बाई रो एकालो धणी रे, नचो नचो ना करो तारो। दी बाई रो एकलो धणी रे, नचो नचो काढू तारो पाणी। ए भिया, जना वो बाई कन जाईनी वो संपर्क करेनी। शाबास। केतानी कच भिया। एवढी या जगदंबा उठ पडी तो या रेनी एकी हुमरानी। वा, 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 वा। केतानी कच भिया। बाई काई केली? काई केली? ई तो बोले नी क लागो, उचाड़े मायनी, बाटी खायनी, पाणी खायनी। ए, कुंती बाई। ई काई? कुंती बाई के लागो, कुकुर ये, माके तो कमा को जब, काई करू याडी? या, ई के लागो? हा। मग तमाकर सोयरो छेनी मन। हा। पण सराप मागीच के छेटी छेटी हिंडा जना। बाई काई केली? वा, वा। जना बाई काई केली, बाई? केली जा। तोना माटी कुरे काही जरा कुरे तोना। ए माटी कुरे काही जरा। तोना माटी कुरे काही जरा कुरे तोना। ए माटी कुरे काही जरा कुरे। लागो। बायला कुकाई कीस बाई? थेट ऊपर एमए कन डगरगो। केलागो। अरे बापू, मन तो दुनियाम रेरा छेनी रे, पण पहिला भरती करलो के लगा। गोविंद पांडुरंग राठोड, अतेरो रहिवासी, हमार बापू सामती 21 रुपया बहुमान आये, धन्यवाद। उत्तम बापा राठोड सामती 21 रुपया आणि नीलाबाई कुमार राठोड सामती 10 रुपया, धन्यवाद। ये भाई उन सामती बहुमान आये, धन्यवाद। जना माटी तो माटी कू, खिजड़ा कू केलागो। दी तांडरी तो करलायची, हमारो वेला करोची। जना पगु पड़े लगो। अब मार मती आवनी, मार मती काई हेनी। हाँ। वो दारू कसे? मार कन काई छेनी, अन अब मारो काई हेनी। और वलाद करनी। अन वलाद करनी, अब वलाद करनी, अब एक झोलो, मारो घणो झोलो। चमकुनी तार बापेती, म भी तार याडी धणीती चमकुनी। तार याडीरो धणी आता चमकुनी आ। हाँ, बोल। जे जरूर बाई केरी छू। लाईट होती भजन चालू छे। किशन चौगुले, किशन चौगुले कती होतो तेजस हमार कृपा कर किशन चौगुले। कोण? भजन, भजन। ए भिया। किशन चौगुले। अब हमार बेटा तो हेनी। अब हम काई वाजड़ी रा काई। पण कुंती कांताबाई किशन राठोड ओर सामती 101 रुपया बहुमान आये, धन्यवाद। जना भिया। हाँ, कुंतीर पगो पड़ावा पांडु राजा। वो कुवार हेती ना पाच मंत्र ले मेली ती। वाह रे वाह, वाह। जको ओर कन हेते कुंती कन। आओ। एक डगरगो तो मंत्र, पण आजी मंत्र बाकी रकाड मेली ती। चार मंत्र रकाड मेली ती। जना माईन कच माटीन केरीस बाई माटी। हाँ। ये तो हिजड़ारो सुकारो सोटा। माता रे माता रे। हेलो, भाई एक मिनिट थांबो, भाई एक मिनिट थांबो। मर्यादारो पालन करो, महिला, मर्यादारो पालन करो। दाबरेचा दबगीत वात करो तम, जेना मत। मर्यादा पालन करो तम, जे काई घालरी छो, काई काई कररी छो, पण मुंडो दाबेन जातो, तो तम तेरे प्यारे जातो। तम का जे घाल देते जना? तो तम का घाल देते छे? हाँ, तम कसे घाल देते सेवालाल छे? तो आवा सोई भी लेलो, सीताबाई राठोड साहेब, धन्यवाद। कार्यक्रम चालू चाले तो। भाई भिया, माटी छके रातर पण हिटरे छो, काई मत। भाई, काई कमी छे तो નથી। माटी बोलरे ना, गल गल करे, शेरी मुंडी एवढी नु करे नु, एवढी ती अंग उठरो छे एवढी ती। हा, अब सिद्ध भजन बोलू छू। अब एक भी शब्द वर्जन, त्याच्यात वाईट शब्द आहे, पण तो वाटणार नाही करना की ते। अब आछे भजन बोलू छू, एक भी शब्द वर लफ्ज जर, तो त्याच्यावर हे लागे। हा, ते कुछ बोल माटीन करा। बाई वजको इनो हवा अधिकारी। लो, लो, तू बोल, अरे, पण बाई घाल जो खुट्टा बाहर काढी। पच बोल भजन। काय चालू झाले? हमार बाईवर अपमान करता हिंडा जातो, हम काय चालू झाले? हम आछे भजन बोलाचा। हम कोण बोलत आहे कोणी भजन? बोला भजन। देवसारू।